जय जोहार संगवारी हो, आज हमन आप मन ला लेके आए हवन एक ऐसे विलक्षण मंदिर, जिहां 15वीं शताब्दी के बहुत पुराना मंदिर आप मन ला देखे मन ला मिलही। यह वैसे एक महामाया मंदिर हवय, जिहां साल के दोनों नवरात्रि में बहुत ज़्यादा संख्या में ज्योति कलश जलथे। मंदिर प्रांगण में आप मन ला लेके चलबो, जिहां अलग-अलग देवता मन विराजित हवय। ये सामनेच में शनिदेव जी विराजित हवय, ओकर साथ में बगल वाले मंदिर में भगवान भोलेनाथ शिवलिंग हे। ओकर साथे साथ महावीर बजरंगबली के बहुत सुंदर मूर्ति हे, जेला आप आके देख के सुंदर आशीर्वाद ले सकत हव। अगल बगल में दो शेर बने हुए हे महामाया मंदिर के नाम से। दुर्गा माता के भी बहुत सुंदर मूर्ति हे, यहाँ स्थापित हे। मंदिर के अंदर आप मन ला लेके चलबो। ये मंदिर तीन हिस्सा में बटे हुए हवय, जेकर एक कमरा में शीतला माता हे अउ महामाया मंदिर हे। काली माता के एक विलक्षण मूर्ति आप मन ला देखे बर यहाँ मिलही। साक्षात काली माता जैसे विराजित हे। ओकर साथे साथ मौली माता भी यहाँ विराजित हवय। मंदिर के जो सुंदरता हे, वो बहुत मनमोहक हवय, जेला आप देखे बर एक बार जरूर आहव। एक दूर दराज के गांव में अइसना सुंदर मंदिर के स्थापना होए हे, जेहा आप मन ला देखे बर बरबसी आमंत्रित करही। ऐसे सुंदर एक मंदिर बलौदा बाजार से 18 किलोमीटर दूर ग्राम डमरू में स्थापित हवय, जिहां नवरात्रि के दोनों पर्व में हजारों के संख्या में ज्योति कलश के स्थापना होथे। अउ इहाँ 14वीं 15वीं शताब्दी के भी मूर्ति हवय, जिहाँ के पत्थर के मूर्ति आप मन देख सकत हव। अब ये हवय वो मंदिर जो 15वीं शताब्दी के कलचुरी राजा के समय के हे, जो यहाँ स्थापित हवय। पुरातत्व विभाग छत्तीसगढ़ शासन यहाँ आके खुदाई करे हे। अब यहाँ के जो पुराना जो मूर्ति वगैरह रिहिस तेकर खोज करे हे। ये मंदिर के अंदर के जो मूर्ति रिहिस वो जीर्ण शीर्ण हो गए हे। मंदिर अभी खाली हे, गर्भगृह। मंदिर के जम्मो प्रांगण हवय, वो ह बहुत सुंदर प्राकृतिक वातावरण से सजे हवय, जेला आप आके आनंद ले सकथव। पुरातत्व विभाग मन के खोज में निकले हुए जो भी पत्थर के मूर्ति हवय पुराना, ओला यहाँ स्थापित करे गे हवय। और ये पूरा मंदिर के जो प्रांगण हे, वह एक पिकनिक स्पॉट के लिए भी उपयोग करे जा सकथे। ये जितना भी पुराना उस समय के मूर्ति हे, ओमन ला ये जगह में एक साथ स्थापित करे हे, जीर्ण हो चुके हे। अब यहाँ पुरातत्व विभाग के खोज बहुत दिन तक चले हे, खुदाई, जेला हमन आप मन ला ले जाके दिखाबो। वैसे तो वहाँ कोई बहुत भारी मूर्ति वगैरह नहीं निकले हवय। ये पुरातत्व विभाग के बोर्ड हवय, यहाँ किसी भी प्रकार के अगर नुकसान करते पकड़े जाए, तब ओला दंड के प्रावधान हे। ये वो जगह हवय, जहाँ पुरातत्व विभाग छत्तीसगढ़ शासन के खुदाई के कार्य बहुत दिन तक चले हे। अब अइसने अइसने बहुत से आधार स्तंभ निकले हवय यहाँ से। अब यह का चीज़ के हे, ओकर बारे में अभी तक जानकारी नहीं मिल पाए हवय। अब एक नहीं, तीन चार ठो अइसने आधार स्तंभ निकले हे, जेहा एके टाइप से हवय सबो ह। सब में चार चार अइसने स्तंभ बने हे, एक छोटे एक बड़े, अइसे करके। यहाँ जितना भी जगह में खुदाई होए हे, वो सबो जगह में अइसने अइसने स्तंभ निकले हवय। अब ये का के हवय, एला अभी तक हमन ला जानकारी नहीं हो पाए हे। एक बहुत बढ़िया प्राकृतिक वातावरण ये आसपास के हवय, जिहाँ आप पिकनिक मनाए बर आ सकत हव। अउ 14वीं 15वीं शताब्दी के ये जतका भी खुदाई से निकले हुए स्तंभ हे, ओमन ला देख के जानकारी ले सकत हव कि ये का चीज़ हे। संगवारी हो, अइसने नवा नवा जगह में ले जाके आप मन ला दिखाए के हमन प्रयास करत हन, जेमा आप मन हमन ला जतका अधिक से अधिक सहयोग करहव, त हमन ओतके ज़्यादा नवा नवा जगह में जाके आप मन ला दिखाए के कोशिश करबो। हमर चैनल लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करहव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।